सिवान जिला के ई शिवपुर सकरा बाजार हो, बड़ा पुरान बाजार हो। हम खड़ा बानी इस शिवपुर सकरा के जो शिव मंदिर बा और वो देख सकतनी इहो काफ़ी प्राचीन बा। लेकिन एजा बात ई बा, सवाल ई बा कि एक आदमी के रास्ता के यहाँ विवाद हो गईल बा। आ विवाद ये से बढ़ गईल बा, कैमरामैन से चाहे देखावे के कि हइये जौन मंदिर के गेट बा एकरा बाहर एजा वर्षों से लगभग एजा के लोग बतावल कि 100 वर्ष पहले से एजा जौन सांस्कृतिक होला, माने कि छठ पर्व, आस्था के महापर्व छठ एजा होला। अब समस्या बा कि ई जौन छठ पर्व होता, छठ माता जी के जौन मूर्ति बनल बा ओकरा जस्ट सामने एगो 2 मंजिला रुआ घर देखतनी। वो घर के जे लोग बा उ सोचता कि ये छठ माई के बीचों बीच या छठ माई के तुरते हुए हमरा रास्ता मिल जाओ, जबकि एजा के स्थानीय लोग ई बात कहता कि ई जौन जमीन बा उस पूर्णतः सरकारी जमीन हो। आ सबसे लमहर बात बा कि आस्था के जौन चीज होला छठ माता के एजा जगह जगह एक तरह से कहीं तो छोटे छोटे मंदिर बनल बा, तो ये महे एकरा के तुर के रास्ता ना जाए दियल जाए। यह प्रश्न बा, यह मुद्दा बा। तो ए पर जानल जाए कि गाँव के लोग के का विचार बा, माने हई का विवाद बा, यही बताए। विवाद रास्ता के बा आ मंदिर के बा। तो हमने के पूर्वज से जमीन बा तो मंदिर के बा आ छठ बावे आयु को बहुत दिन से लखन बहुत कम समय से आइल बा। अब बताई हमने के निर्माण छठ के भइल बावे तो तू के रास्ता मिली ना, उनका के आवे जाए के छोड़ल बा कोनो अथी लेके हमने के जाओ जा। अब गाड़ी लेके जाए के कब संभव लेके सर। अच्छा ये बताई जौन हो बात कहल जाता कि मने मैं रास्ता के ई जमीन कैसन मंदिर के हो, मंदिर के जमीन हो, छठ माई के जमीन हो, गांव के जमीन हो। सरकार के जौन कागज बा ओमे का बा ई जमीन? ई मंदिर के देखा होता पूरा मंदिर के देखा जी। गांव समाज के लोग मने का कहता? गांव समाज के चाहता कि एंग आओ जा कोनो ओ दिक्कत लेके आवे जाए खातिर कोनो रोड लेके गाड़ी के रास्ता बना के देवे के कोनो संभव लेके ई त ई कोई पूछ चली तब ना मिली के माने जितना लोग वो पीछे भाई सबे माने हां सबे बावे ई का पूरा गांव बावे। अब तो लोग जानकारी लेके भाई पूरा जानकारी हुई तो पूरा गांव लोग आ जाई। रो इतना भारी संख्या में देखे मेरे कहम कि बाबे इतना आस्था भगवान के आ बहुत पुराना मंदिर हो। हमने के बाप दादा के पूरा वैसे मंदिर के निर्माण भइल बा। बताई आ इनका मुश्किल से 5 साल अइले ना भइल। बताई रास्ता कहाँ से मिली? रास्ता हइयो लेके तो मिली कहाँ से? रास्ता रही तो नहीं मिली। यही रास्ता पर दया देने की विवादों भइल बा। सीओ साहब के दुकान से सब झूठ आरोप बा। मुखिया जी माने गलत आरोप लगावल बा। सब सीओ साहब पर आरोप लगावल बा कि दुकान रुपया पैसा ले रुपया काम कल के बाकी दिहनु पैसा। झूठ सब आरोप लगावल बा कि गलत फैला के समाज में गलत रास्ता देखावे के सब अथी भाई जल्दी कोनो तरह के पैसा के बात लेके। आ मुखिया जी निर्दोष बानी, गलत लगावला तहे का आरोप आगे एक बदनाम कइला। अच्छा ये बताई तो मैंने प्रशासन जो भी है जीरेदी प्रशासन उसे क्या मांग करते? हमने के मांग ये बा कि जगह बाओ जास रास्ता हमने के ना देम सो नाम बता ना रामासा ना हो सकरा पंचायत। चलिए और ही लोग बा है जाए बानी। उम्र कितना हो गई बा? भाई मुंह नीचे है गोली 60 वर्ष हो गए। 60 वर्ष हो गए तो मैंने रहुआ मंदिर में कब से देखते नहीं? हमें के बाप दादा का जमाना का हमके खेती थी जे खेलत रंगा है ने। अच्छा ई छठ माता जी जोन बा बनल बनी तो लोग मने आवेला हर साल ले जा। हर साल भीड़ देखे तो पागल कहब कि पटना झूठ बावे ए जा। हां तो ई माने हम घर वाला कहत रहे कि एकरा बीचों बीच रास्ता चाहिए हमरा। रास्ता कहाँ दिए जी? ये तो पूरा छठ के मंदिर के जमीन हवे। जमीन हां आस्था से माने लोग के जुड़ल भाई। हाँ। नाम बता दिया विद्याशंकर भगत। विद्याशंकर भगत यही गांव के रहे वाला है? हाँ जी यही कहीं रहुआ यही गांव के है? बात घर होने बात है जंगली बहुत है। मैंने आवे जानी नु जा। हां देखले बानी कि मैंने छठ लोग आवेला ई वर्षों से बा। हां छठ आवेला तो वो ई बीचों बीच रास्ता मांगत रहे तो का कहे? अब सरकार हम कहा कहे? सरकार का कहे? हमारा ताकत के चीज बा जो हम कुछ कहे सरकार के ताकत बा। नाम बता दिया अपन। हमार नाम हां हाफिज नाम है। अच्छा अच्छा चलिए रहुआ बानी युवा वर्ग के बानी एजा आस्था के महापर्व जो छठ होला ओइमे बड़ा भीड़ होला चाहे मंदिर के जमीन हो। एक आदमी कहते कि मेरा बीचों बीच रास्ता चाहे का कहेंगे? ये संभव नहीं है। एकरा के ना देहल उचित का है। जहाँ से संभव होके वहाँ से पब्लिक के और जेकर रास्ता चाहे वो देख करके ले तो बहुत उचित होला। काहे कि यहाँ सालों भर में मतलब पूजा जोन होला
छठ पूजा खातिर पूरा व्यवस्थित मतलब ई मंदिर प्रांगण और छठ पूजा में आदमी पूरा बहुत ज़्यादा पॉपुलर बा, तो ऐसे बीच बीच तेल अच्छा नहीं उचित नहीं के उचित अच्छा तो ये बताइए वो आवे बेचारा हो जा घर बना ले बड़े तो उनको जाए क्या रास्ता चाहिए जाए के रास्ता बहुत सारा बाबे अभी तो हमारे वो घर में दूसरा रास्ता बहुत सारा बाबे, जैसे कि 3-4 रास्ता यहाँ डाइवर्ट बाबे, वहाँ से जहाँ से अच्छा लगे वहाँ से दे सकते हैं, लेकिन बीच में देला उचित नहीं। रास्ता बात जाए के शायद होई तो अब काहे इतना पर भीड़ल बड़े अब हो सके कोई मतलब एथी बावे, अब ओकरा के हम बता नहीं सकते। और जे राजेश पाठक भी चलिए और ही है जा लोग बाहर चचा बानी यहाँ के ई बताई कि हई जो रास्ता के विवाद चलता इमे का विचार बा रहा हमें रास्ता जैसे दिहल बा हो घर को ऊपर से उनकरा के माटी के बिक दिहल बा। हाँ जी अभी भी रास्ता बा, चल के देख ली। अब बरियारी मांगत रहे मुहे रास्ता, छठ माई कहाँ जी है माने रास्ता बा। हाँ हाँ बिगल में माटी बिगा गइल बा, मुखिया जी बिगवा देल लेकिन हम तो जाते नहीं कहीं खालिए बातें मैं आवत जात तो होकबे करिया पे तो जाता रहे आवता रहे के रोकले थोड़े बा। मोटरसाइकिलो चल जा हाँ खाली माने ई बाकी 4 व्हीलर हाँ वो है चाहिए उनका रास्ता तो हो में हो रास्ता में 4 व्हीलर ना चला चल जाई हाँ चल के देख ली। मुखिया जी ओकरा बनवाइले नहीं का माटी बिगोले बने बेटा करन के भाई माने जो को आइया बात हो हाँ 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 हो जाई। चल नाम बता दिया विद्यासागर सिंह। चलिए और ही है जाए देखिए है बाबा आइल बनी। अच्छा ये बात बताई कि माने हई जोन रास्ता के विवाद चलता माने कैसन रास्ता के रास्ता तो सरकारी आके बना रहे सरकार है छठ ऐसी के सबका के हैरान करे बड़े गांव भर के लोग के हैरान करे बड़े भर के लोग हैरान करे बड़े। हाँ और सरकार हो में उनका रास्ता बा में जाए के ना लिखा है। हाँ सरकार उनके ये हाल बा सब लोग के बाल बच्चा सब उनके रोता से आके हाँ और तुरवा दिले 3-3 बच्चा चल भाई देवाल तुरवा दिले बड़े। अच्छा ये पहले देवाल रहलो हाँ टूट गइल बा तुरवा दिले ही है। आई अब माने कहत रहे कि छठी माई तो छठी माई का तू दिल जा तो ठीक बात नहीं हाँ तो ये छठी माई कहते रहे उठवा दे उनका वह बोला के लिए रहे विधायक के बोला करे तो कहले तुरवा दे तो कहले जी ना हमारा शक्ति नहीं है तुरवा दी तो ई माने ई उनकरा के समझावे लिलो ना क्या समझी हमने क्या समझला मान के बारे रुपया उनका लगा बात जगह के पास है के छीट के दे तो रुपया लेके लोग घट हो जाता। अच्छा तो इहो बात बगी अब पीछे घर बना ले बड़ा तुम पीछे घर में सरकार तो बनौला तो ना उनका सोचा हम रास्ता नहीं खे हो जैसे रास्ता बस हो अच्छा ये बताइए रोगा बूढ़ बुजुर्ग बने गांव के लोग का चाहत गांव के लोग चाहते जी हमारे छठी में रास्ता ना जाए जा एको मंदिर बने खाए दुर्गा जी ठीक है उन यही का डर है हमारे लड़का कुली मुँह तरह से कौन जाता है केस जब न तब केस करता रहे हैं लड़ासो को हाँ केस कर दे बड़े कई को हाई कोर्ट में लड़ाता रहे। अरे वो लोग चाहते ले गोरी जो मंदिर बना हाँ मंदिर बना के यही जा हाँ पार्वती जी के शंकर जी के सामने नाम का पड़ी हमारा अमिका मिश्र नाम पड़ी हम इनमें का पुजारी हैं। अच्छा इनमें का पुजारी हैं हाँ। अच्छा कितना बड़ी से पूजा कर सरकार जब से हम बानी तो सब पूजा करीली हमारा वाल औलाद पूजा कैले भाई में पहले हाँ माप तरह हमारा फूफा हम सब हमारा फूफा पूजा कैले बड़े यही में रहले हैं जिंदगी भर और वही लोग का नाम पर बानी हम हूँ। अच्छा चलिए सब जब इतना पुजारी बानी तो मैंने रोगा का चाहते हम चाहते हैं महाराज उनका रास्ता वस्ता में जाओ खाली बात जाते देवलिया का शुरुआ होता है हरदम देवलिया हाँ हरदम शुरुआ देता है जीव शुरुआ चुके है। चलिए और ही है जा लोग बाटे है देखिए है भसान उसान हो गइल बा हाँ हो गइल बा। अच्छा है कहत नहीं कि है रास्ता के विवाद बता रखी है कैसन विवाद अरे उन्हें साइड से बाहर रास्ता है वो में हम वहाँ के जाई हमें बीच में ना मिल सकता है बीच में ना माने मिले। ई बताई रोगा तो युवा बानी बड़ी गुआ में घूमत हो गांव के लोग का कहत है ये में रास्ता नहीं मिल सकत गांव के लोग कहते में रास्ता ना ये में ना मिले छठी में तो एजा अब ये पंचायत के मुखिया जी बानी वहाँ से जान लियल जा कि अच्छा ये बताइए मुखिया जी गांव के लोग तो बड़ा कुल कहता का माने असली मुद्दा का बा ये असली मुद्दा मान ली कि रास्ता के ही भावे
ठीक बा। तो मान ले कि रास्ता उनकर तो उन्हें पश्चिम साइड में जो झरई के बांध बा, झरई के बाद वो पूर्व में जो मुखिया रहे पूर्व में वो मनरेगा से फेंकवैले बा बांध। ठीक, वो बांध पहले से मैंने चलता रास्ता, और बांध पकड़ के सीधे आगे जाए तो मैं उत्तर साइड में मुस्लिम लोग कब्रगाह जो उनका हाला वो भी बा उन्हें। तो रुआ मैंने कहा मेरे से ये मैंने आग्रह करम कि चल के वो देख ली, कहीं कि वो जौन बांध बा वो बांध पर पूरा वो जंगली जौन कहल जाला ओकरा के नरकट, वो सब जंगली पेड़ लगा देना बा। ठीक बा। हमेशा ई कहते रहन कि हमारा यही में रास्ता चाहिए, लेकिन मान ली पर्सनली हमारा तो मुद्दा नहीं खे, ये गाँव के मैटर बा, लेकिन वो हमारा ऊपर पर्सनली मैंने मैटर उठावेलन कि मुखिया जी रोक देनी, मुखिया जी रोक देनी, लेकिन ये सब बात नहीं खे। ठीक बा। ये रास्ता के मेन मैटर बा, लेकिन गाँव के तो सब केहू कहता कि ना रास्ता ना मिली। हाँ सही बात बा कि रास्ता उनका गाँव पर का ढेर ई अब जानते बानी कि एगो प्रतिनिधि गांव के रहते इनकरा ई बाकी ये के सब करता नहीं। अच्छा देखनी है कि यही रास्ता के लेके सीओ साहब पर भी आरोप लागल लगी 1 लाख। ये सब झूठा मैंने एगो आरोप बावे, ये सब झूठा आरोप बा, ये गलत बाटे आरोप। रउआ मुखिया है प्रतिनिधि बनी तो रउआ विचार से का हो गए? देखिए हमारा विचार से उनको रास्ता क्यों नहीं रोकत। मान ली 365 दिन में 2 ही दिन न छठ के पूजा होला, 2 दिन, ओकरा बाद वही यूज करेलन, जमीनों में आवेलन जलन, गांव के केहू भी मने ना रोकेलन करे के। आ एगो कहत रहे कि ना हमारा यही पड़े रास्ता चाहिए, माने मेन वो पीस इसी करावे चाहत रहन, लेकिन गांव के लोग के बात बा कि ना पश्चिम साइड में बांध बा, तू जावा वो में है आ एहू ता जौन बावे तो नहीं में जावा तरे केहू नहीं के रोक सक। ई रउआ मुखिया है तो बानवा के साफ सफाई करा देती तो ओकरा बुझाई। जी हम योजना में ले ले बनी ओकरा घाट बनावे के जा, आ जौन भी बा वो बीडीसी पंचायत समिति के तरफ से मनरेगा से फेंका जा रहा बा बनवा, बहुत जल्द काम लागे में। हाँ चली तो मैंने का रउआ मैंने ई पूरा प्रकरण बा यहाँ से लेके जिला ले हाईलाइट हो गई बा और पंचायत यही कहल खातिर, तो मैंने ऊपर का कहे मैंने का हो गई? देखिए इनकर जौन भी आरोप बा हमरा प्रति एकदम गलत बा। ठीक बा। ये मैंने एगो ना होला आदमी के ईगो एकदम हमेशा, तो ये सब हम ये कहम कि आराम से रहस, गांव के पक्ष में रहस, आ एजा केहू के गांव के विरोध मत करस, आराम से रहिए, बिजनेस करें, बिजनेस करस, बिजनेस करे आइल बड़न। ठीक बा। ये में जा सो में जाता है रही और रउआ तो मुखिया है तो मैंने ई देखले बनी सरकारी कागज में मेरी जमीनवा कैसन हो? जी जमीन में देखले बानी हम कि देखिए क्या है देबा बटले बा हमारा हाथ में, एमे तो लिखल ही बटले बा कि इस जरा जमीन में कोई रास्ता है ही नहीं है। माने उनकर जमीन हो? हाँ उनकरा जमीन हो, जो रजिस्ट्री करैले बड़न ई जमीनों में एकदम लिखल बा, देखी देखाई अपना। अच्छा ई बतना ना मैंने होई जौन जमीन बा उ मंदिर के हो कि सरकारी हो कि का हो? देखिए मंदिर के ही जमीन हटे। ठीक बा। मंदिर के ही जमीन बा, कुछ मंदिर के हिस्से में जमीन में बा और छठ बा में। हाँ परिचय बता दिया। परिचय हमारा सुनील कुमार पासवान, ग्राम पंचायत सकरा, मुखिया प्रतिनिधि। चली तो एजा देखनी है कि एजा तमाम गांव के लोग बा, दर्जनों लोग के एजा संख्या जुट गइल बा, हुजूम हो गइल बा, आ सारा लोग ई बात कहता कि ई जौन जगह बा जौन विवादित जगह बा उ मंदिर के जगह है, आ हमनी के पूर्वज के लोग एजा छठ करता। आ इहो बात गांव के लोग कहलक कि उनकरा के आए जाए खातिर, पैदल आवे जाए खातिर, चाहे मोटरसाइकिल से आवे जाए खातिर केहू माना नहीं के करत, लेकिन ई नहीं के हो सकत कि ये माने एक तरह से मंदिर के जमीन के बीचों बीच में है सड़क बनो, आ ओकरा के गांव लोग एकदम इनकार करता। गांव के लोग अब देखे के ई बा कि जौन जीरादेई थाना प्रशासन, जीरादेई सीओ साहब बानी, ओकरा बाद से एजा के जौन थाना बा, इस सारा थाना प्रशासन एक तरह से मिल के ये जौन मामला बा ओकरा के केंगा सुलझावता।